जमुहार स्थित नारायण चिकित्सा महाविद्यालय अस्पताल बिहार के इकलौता निजी अस्पताल बन गईल बा जेकरा कोरोना वायरस संक्रमण के जांच खातिर आईसीएमआर से अनुमति प्रदान कईल गईल बा। आईसीएमआर के तरफ से ई अनुमति राष्ट्रीय स्तर पर प्रयोगशालाओं के जांच खातिर मानक तय करे वाला संस्था एनबीएल द्वारा जांच के बाद देवल गई। एनएमसीएच जमुहार के प्रबंध निदेशक त्रिविक्रम सिंह बतैलन कि एनएमसीएच में ट्रूनेट जांच और आरटीपीसीआर जांच दोनों तरह के सुविधा उपलब्ध बा और जांच प्रक्रिया बिहार सरकार के स्वास्थ्य मंत्रालय द्वारा प्राप्त निर्देश के आधार पर ही अपनावल जाई। ई सेवा जल्दी शुरू कर देवल जाई। एनएमसीएच जमुहार में एक दिन में 70 से 100 मरीज के सैंपल के जांच हो सकी। ये जांच पटना में हो रहल जांच के मानक के अनुसार हुई। अभी तक बिहार में पटना में 5 जगह जबकि मुजफ्फरपुर, भागलपुर और दरभंगा में एक एक जगह पर सैंपल के स्वाब जांच के सुविधा रहे। अब रोहतास के नाम भी एह में जुड़ गई बा। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।